त जय जोहार संगवारी हो, मैं हवंव करण खान। अउ आप मन ला मालूम हवय कि हमर नवा छत्तीसगढ़ी फिल्म बादशाह is bank के शूटिंग बहुत बढ़िया जोरदार तरीका से, धूमधाम तरीका से चलत हवय। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके के यूट्यूब चैनल म। तो संगवारी हो, आज अपन बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय संगवारी हो, जेकर इंतजार आप मन सब के सब्बो बहुत ही ज्यादा बेसब्री से करत रहे हो। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हवं करण खान जी के बहुत ही जबरदस्त अपकमिंग छत्तीसगढ़ी फिल्म बादशाह is bank. जी हाँ संगवारी हो, बादशाह is bank movie बहुत जल्द हमन के बीच में आने वाला हवय, जेमा के बनात हवय संगवारी हो, ये फिल्म के राइटर डायरेक्शन करत हवय संगवारी हो उदय कृष्ण जी ह, अउ प्रोड्यूसर हवय संगवारी हो मोहित कुमार साहू जी ह। ये फिल्म के स्टार कास्ट में संगवारी हो हमन ला देखे मिलही छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले संगवारी हो करण खान, रिंकू राजा, मुस्कान साहू, प्रिया राजपूत, गायत्री सिंह राठौड़। जी हाँ संगवारी हो, बहुत ही अच्छा खासा फिल्म का शूटिंग हो चुके हवय, अउ ये फिल्म ला बहुत ही जल्दी हमन के नजदीक में लाए जाही। लेकिन अभी ये मूवी के रिलीज डेट अनाउंसमेंट नहीं होए, ये मूवी कब तक आने वाला हवय अभी ओकर तो बारे में कोई डिटेल नहीं है। लेकिन जब भी डिटेल आही संगवारी हो, आप मन ला हमन के चैनल में ओकर बारे में अपडेट जरूर मिल जाही। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, बहुत आदमी मन ला लगत हवय कि ये मूवी ह बेनाम बादशाह के दूसरा पार्ट है, लेकिन ऐसा कुछ नहीं है संगवारी हो। बेनाम बादशाह अलग मूवी है और बादशाह is bank movie ह अलग मूवी है। जी हाँ संगवारी हो, दोनों फिल्म में कोई भी संबंध नहीं है, दोनों फिल्म के कहानी बिल्कुल अलग हवय और दोनों फिल्म ला अलग-अलग तरीका से बनाया जात हवय। ये फिल्म संगवारी हो आप मन ला बहुत ही तगड़ा एक्शन देखे मिलही और बहुत ही अच्छा खासा गाना और बहुत ही अच्छा खासा स्टोरी देखे मिलही, लव स्टोरी देखे मिलही, वो भी कॉलेज लव स्टोरी। जी हाँ संगवारी हो, ये मूवी में संगवारी हो हमन ला करण खान के अपोजिट में देखे में मिलही हमन ला गायत्री सिंह राठौड़, प्रिया राजपूत हवय संगवारी हो, और रिंकू राजा हवय, मुस्कान साहू हवय। मुस्कान साहू संगवारी हो आप मन ला ये मूवी में ओतका बड़े रोल के रूप में नहीं देखे मिला, आप मन ला छोटे मोटे रोल के रूप में देखे बर मिलही। तो ये फिल्म के संगवारी हो तो अभी कुछ भी डिसीजन नहीं होए कि ये मूवी कब तक आने वाला हवय, लेकिन जहाँ तक संगवारी हो उम्मीद हवय कि ये मूवी ला 2025 में ही रिलीज किए जाही संगवारी हो। और 25 में ये मूवी ला कब तक रिलीज किए जाही ओकरो बारे में हमन वीडियो बहुत जल्द लेके आबो। अभी तो फिलहाल संगवारी हो ये मूवी के शूटिंग कंप्लीट हो चुके हवय। देखथन संगवारी हो ये मूवी ह बड़े पर्दा में जब भी रिलीज होथे त कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़े के दम रखथे। त संगवारी हो आप मन करण खान जी के फैन हो त वीडियो ला लाइक करके अपन बारे में एक बार कमेंट करके करण खान बिग फैन ऐसे बोल के जरूर लिख लहा। त संगवारी हो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धनी तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। और आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। आप मन के कमेंट ला पढ़ के हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।